अरे बाबा हमका माफ कर दा मर्दवा, हम ना जानत रहनी कि तोहार तालाब बा। हमके पता रहलो त हम तोरे तालाब में मछली नहीं मारे आलो। अरे हे अखिलेशवा, डेरा गेले का रे बुढ़वा से? तू हमरा के देख बनले बा तब हम डेरात नहीं बाटी। अगर हमरा के छोड़ देते एकर मार के दड़िया उड़िया कुल नोच ले। अरे हे ज्यादा बोलबे तो फरसवा से अब तो दड़िया उड़िया कुल छिल देबे। जानत बाटे कि नहीं? अभी देखत न बाटे एकर फरसवा से छिलत बाटे कैसे कूदत बा। 1 मिनट में कुल बता देला। आज के बाद चोरी करे नहीं आए। झुकेगा नहीं साला, नाम है राहुल हमारा। अच्छा तो तू अपने आप के पुष्पा राज समझत बाटे, हमरा के नाही जानत बाटे। हम इमिसपुरी बाटी, तनिको इमिसपुरी से कम नहीं बाटी। वाह हो दादा वाह, का मजाक केला हम मर्दवा, मजा आ गल हमके। अरे हे अखिलेशवा, तू बुढ़वा और से हो गइले का रे? हमारी ओर से रहले, अभी से बुढ़वा और से बतियात बाटे। अब हम तोरा के घरे छोड़ब नहीं। देख तोरा घरे कैसे पिटवात बाटी तोरा के। अरे हे रउला, अगर हमरा घरे कह जाला तो जानत बाटा कि नहीं हम गुंडा भैया के साथे हो जाई। के तू और गुंडवा हमार कुछ नहीं कह पे बदन ठोरा। उन्नीस पूरी बात तू का बाटे? हमार नाम बा पोता, हम केहू बाप कभी नहीं होता।